ब्यूरो चीफ सखर सैयद नईम हैदर शाह पीपल्स पार्टी के सीनियर रहनुमा सैयद खुर्शीद अहमद शाह के आज़ाद थियण की खुशी में तारीख़ी शहर यूसी अरोड़ में जियालन पारां जश्न दहल शरनायन ते रैली कढी झुमरियूं ऐं ख़ैरात जो बंदोबस्त कयो वियो। सभई जियालन की शिरकत तफ़सील मूजिब पीपल्स पार्टी के मरकज़ी अगवान सैयद खुर्शीद शाह के जेल मां आज़ाद थियण की खुशी में रोहड़ीअ जे तारीख़ी शहर यूसी अरोड़ के पहाड़न वारे इलाइक़े मां हाजी पीरल बुर्ड़े जी क्रैश प्लांट खां रोहड़ी बाईपास जे बेनज़ीर रेस्टोरेंट ताईं हाजी पीरल बुर्ड़ो गुल मोहम्मद मीरानी गुलाम मुर्तज़ा बांगो ऐं शहबाज दुरानी की अगवाणीअ में सवें काफ़िलनि मोटरसाइकिलुनि ऐं कारुनि ते रैली कढी दुहिल ऐं शरनायनि ते झुमरियूं हणी ऐं काफ़िलनि खे झुमाए छॾियो। रैलीअ जे आख़िर में हाजी पीरल बुर्ड़े पारां खुर्शीद शाह की आज़ादीअ लाइ बास थियल ख़ैरात जो बंदोबस्त कयो। उन मौक़े ते अगवाननि चयो त अॼु जो ॾींहुं असांजे लाइ ईद जो ॾींहुं खां घटि नाहे। सैयद खुर्शीद अहमद शाह खे बेगुनाह 25 महीना जेल में रखण खां पोइ कुझु बि साबित न थियण करे आज़ाद कयो वियो आहे, जंहिं करे असां वटि न पर पूरी सिंध में जश्न मल्हायो पियो वञे। न्यूज़ सिंध एक्सप्रेस न्यूज़ सखर।